आगे कने जई में महाजा मारे सरसो मकैया गे कने जई में महाजा मारे सरसो मकैया गे लगतौ नहीं तोरा जाड़ा अबे ओढ़इबो अपन रजइया गे लगतौ नहीं तोरा जाड़ा अबे ओढ़इबो अपन रजइया गे धइले ह कौसरदी चले देहिए दियो दवाइया गे धइले ह कौसरदी चले देहिए दियो दवाइया गे लगतौ नहीं तोरा जाड़ा अबे ओढ़इबो अपन रजइया गे लगतौ नहीं तोरा जाड़ा अबे ओढ़इबो अपन रजइया गे आगे कने तहूँ जइमे छौड़ी बगिया बगीचावा आवे ना गरमाई दियो हम ही तोहर चीझावा आगे कने जइमे तहूँ छौड़ी बगिया बगीचावा आवे ना गरमाई दियो हम ही तोहर चीझावा अलंग यारी पर देख ले तो तोरा बाबू मैया गे अलंग यारी पर देख ले तो तोरा बाबू मैया गे लगतौ नहीं तोरा जाड़ा अबे ओढ़इबो अपन रजइया गे लगतौ नहीं तोरा जाड़ा अबे ओढ़इबो अपन रजइया गे आगे आर्यन अखिलेश कहू तोरा आशीष गे मिलतौ बड़ी मजा तोरा खिलइबो ऐसन चीज गे आगे आर्यन अखिलेश कहू तोरा आशीष गे मिलतौ बड़ी मजा तोरा खिलइबो ऐसन चीज गे कहनी त तोरा मैया के बनी जइबो घर जमैया गे कहनी त तोरा मैया के बनी जइबो घर जमैया गे लगतौ नहीं तोरा जाड़ा छौड़ी पढ़इबो लभ के पढ़ैया गे लगतौ नहीं तोरा जाड़ा छौड़ी ओढ़इबो अपन रजइया गे।